सारे बहनां नै राम राम। भाई, अपणे बहनां नै आज एक प्यारी सी, भाई, जिस तरह भी अपणे ना छोड़्या भाई दुख में साथ। तो बहनों, आज का जमाना के है भाई, पैसा है तो इज्जत है, अर ना पैसा तो भी इज्जत नहीं है। भी चाहे बेटा हो, चाहे बहू हो, चाहे कोई भी, चाहे खासकर पत्नी भी या पति भी, अगर पत्नी सही होगी तो पत्नी सही लागेगी, अच्छी लागेगी। अगर पत्नी भी गड़बड़ में होगी ना, तो पति भी साथ छोड़ दे। तो इसलिए बहनों भाई, सारियां नै अपनी सेहत का तो ख्याल सबसे पहले रखना चाहिए। भी जान है तो जहान है, असली बात तो यह है। तो बहनों भाई, जिस तरह एक किस्से पर एक छोटी सी स्टोरी है। तो एक जिस तरह बहनों भाई, अच्छा कारोबारी था, अच्छा धन दौलत आला आदमी था, बिजनेसमैन। और वो बिजनेसमैन का ना, वो सारे धन में कमाई में लाग्या रहा करता। उसने अपने शरीर की कोई ख्यास नहीं करी। भी उसने कभी शुगर देख्या न बीपी देख्या न खाण पीण के न ठाठ बढ़िया पार्टी सार्टी सब कुछ होंदी रह रही, यानी कि बच्चा तक के भी उसका रंग लाग गया, बेटा ब्याह गया और सब कुछ। तो एक दिन है ना, उसका है ना अधरंग मार जा, पैरालाइज हो जाए हो। और जिस तरह डॉक्टर उसका जवाब दे दें, कह दे, "भाई, अभी यो ठीक नहीं हो सकता।" तो उसके वो बेटे ने उसने अपना घरा ले आवा है, और घरा ले आने के बाद उसकी हालात बदतर हो जाए है। यानी कि ना तो भाई जिस तरह उसकी खुद की घरआली है उसके नज़दीक लागे, ना बहू बेटे लागे, यानी कि वह बात उसके नौकरां के ऊपर छोड़ दे हैं। हाँ, तो अपना जिस तरह भाई अच्छा टाइम हो जाए है, चलता रहे, तो वो आदमी है जो बिजनेसमैन है भाई लाले, वो बहुत दुखी हो जावा है। तो उसने देख कर उसके बहू बेटे कि उसके हालात इसे हुए हैं भाई, वो जिस तरह भाई अपने घूमना फिरना, यानी कि सब कुछ दिक्कत आ जावा है, उठाना खुआना। तो उसने देख कर ना उसका बेटा कहने लग जा है, "अक पिताजी, भाई हम तो शहर में जावांगे।" अच्छा, अपना वो तो कुछ नहीं कह सकता कि वो जब चल ही नहीं सकता, कुछ संभाल ही नहीं सकता, अच्छा बिजनेस उसका, तो उनके साथ साथ भी बच्चे पढ़ा लेंगे और शहर में इनका देख लेंगे, भी हम आड़े नहीं रह सकते। तो वह तो जा रहे थे, तो उसकी पत्नी थी भी के कहा, "भाई मैं भी अपने पोता पोती के साथ वहाँ जा रहे हैं।" भी एक टाइम पर जब वो उसका पैरालाइज होया है, तो उसकी पत्नी ने भी उसका साथ छोड़ दिया। तो वह भी उनका गेला चले गई। अक इसकी तो संभाल भाई ये नौकर और नौकरानी कर लेंगे। एक रसोईया छोड़ दिया और एक उसकी सेवा बाड़े खातर छोड़ दिया, यानी कि वह पति पत्नी थे। तो अपने दोनों जने आएंगे करेंगे। तो एक टाइम में आने के बाद उसके पति की भी मौत हो जाए, जो नौकरानी हुआ है। तो वह है ना, वो के कहे बिजनेसमैन आदमी, उस बहू ताई के कहे जो वह नौकरानी हुआ, न्यू कहा, "बेटा, न्यू कहा आपके कागजात ले आइए, मन्ने भाई कुछ काम है।" तो उसने सोचा, भाई, इतनी जरूरत होगी पैसे पूसे की, तेरे कागजां पर कुछ करांदा होगा, यानी कि वह बहू है ना उसकी, उसके पति मरने के बाद भी उसने उस बूढ़े की सेवा, उस बिजनेसमैन की सेवा नहीं छोड़ी, फिर भी वह अपना पिताजी समझ के भी उसकी सेवा करती रही है। और बड़े ने सही कहा भी, जैसा जिसका खाया अन्न भी उसा होया मन, चाहे कोई भी किसा भी हो, आपां जिसका अन्न खा लिया है ना, तो आपां उसकी बात माननी पड़े है। अगर जै ना खावांगे तो भलाई है। तो अपने जिस तरह भी वो तो रोवे थी, खावे थी, करे थी, तो अपने उसने ले आके है ना, उस ती कह दिया, न्यू कहा, "बेटा, इतने पैसे हैं और तो इनका गेल्या चाहे कुछ कर।" तो उस बहू ते भी सोचा, भाई देख ले कि भाई अपने बहू बेटे ते तो इसने दिए कोनी और तेरे ताई ये पैसे दे, तो वह जो बहू हुआ है, जो वह नौकरानी हुआ है, उसकी और अच्छी तरह संभाल करण लाग जे है उस बिजनेसमैन की। और उसकी घुमाण फिराण, थोड़ा बहुत ठाण, उसकी मालिश वगैरह करके, यानी कि उसमें थोड़ी सी जान आ जाए। और आने के बाद फिर उसने दो कदम, चार कदम, पाँच कदम, यानी कि उतनी चलाण लागी। चलांदे चलांदे भाई उस बहन का, भाई उस भाई का भी आराम हो जाए है, बाहर भीतर जाण लग जाए। यानी कि उस नौकरानी ने इतनी सेवा करी, इतनी सेवा करी, उसके भाई वो पैरे चालण लग गया। और पैरे चालने के बाद उसका जो बिजनेस था, उते दोबारा ठा लिया। और दोबारा ठाणे के बाद जो उस मकान में वो रह रहा था, उसके कागज उसके पास थे, तो उस बहन का वो कागज भी, वो मकान भी ना करा दिया। थोड़े ही दिन के बाद भी जितने पैसे थे वो ख़त्म हो गए, कै दिन चलेंगे शहर में। तो उनते सोच्या भई पिताजी ने एक बार जाकर मिल आवां। तो आके मिला तो उते कह दिया भई जिस तरह आए और मिलण आए उसते, तो उते कह दिया नो एंट्री। कि वो तो चलदा दिख्या करे और तो पिताजी उनते जमा मना कर गया। और सब तै बड़ा दुख तो उसने इस बात का होया भई जब वो पैरालाइज था, इतना वो बोल भी नहीं सके था, और यानी कि वा पत्नी भी साथ छोड़ जावे है। भई अपना पति किसा हो, आखिर में आन के जितनी पत्नी कर सके है, पत्नी का होंदे हुए भी बहू बेटा पर भी सेवा बहुत कम करावे है, और वा सेवा तो कड़ा करे थी, वा भी भाज गई। तो फिर उसने के करा, वो मकान है उस नौकरानी का ना करा दिया। नौकरानी का दो बेटे थे, उसने कहा भई नौकरानी या मेरी धर्म की बेटी है, धर्म की बेटी रहेगी और ये पोते होंगे मेरा ना के, और इनका नाम है आपका आड़ै कुछ भी नहीं है। तो बहनों, जिस तरह फिर उसने सारा सब कुछ उन ताईं दे दिया और उनका मारी लात, दबा दिए वहाँ। भई जो कुछ है मेरे तो ये भी है। भई आपां कह दे बेटे, बेटे, बेटे के मारे आपां करे जावां हां, दवाई बूटी भी खावां हां, कित कित ने रुपये भी लावां हां, छोटा तै बड़ा भी करां हां, कितनी उम्मीद करां हां। और फिर आखिर में आन का बुढ़ापा में या बीमारी का या भई न्यू ने कहा करें भई बुढ़ापा की लाठी बेटा हुआ है, ये बुढ़ापा की लाठी इस तरह के हुए हैं बेटे। तो आपां ने अपने बेटियां पर भी या जिस तरह भी संस्कारां पर भी या थोड़ा बहुत आपां ने इस चीज़ का ध्यान रखना, जिसते भई आज समाज में बहुत गलत आंधी आ रही है। भई माँ बाबुआं खातर तो आश्रम तैयार हैं। तो बहना, या इस तरह की छोटी सी कहानी थी। तो किसी लगी सारी बहना ने? राम राम।